ही तो अच्छी है तेरे में। मेरे सूटां के गेल गेल एने भी तैयार कर दियो, मेरी गेली लेके जाऊंगी और एने मैं ही पालूंगी। के बात, म्हारे खातर किमे कोनी छोड़ा है? थारे खातर 20 लाख रुपये ब्याह के कर्जा छोड़ राख्या, उसने तो पाड़ ल्यो। घणी शाणी ना बणिए। मेरे भाई का छोरा होया ना, जब चुच्ची दवाई ल्याई थी इसने, इसका नहीं तो लखा भी ना जाइए। ए, मैं भी तो किमे लागती होगी तेरी, मन्ने देण का हक कोन बणता? तू भी तो लेके आई है अपने घर तै। तो देण लेण में किमे कमी तो ना छोड़ राखी बेबे हमने, तू नीत खराब करी रह। अरे कोई दिन सुथरा होगा ना, तो बढ़िया देवां भी गे, सबर राख्या करें। नीत की के बात है इसमें भाभी? मेरे भाइयां के 10 किल्ला छोड़ रखा है मेरे बाबू ने, और मेरा भी आड़ा सब किमी है, तो मैं अगर तीसरो हिस्सो लेण लाग गी तो? हाँ ए, छोरियां कद मक्का का हक बटाण लागी, इसी बात क्यों करे है तू? तू तो 10 किल्ला के ऊपर निगाह टेक री है, हैं? अक 10 किल्ले सैं, तो तू तो ले जा, अर ते किम्मे भी ले जा, न्यू कोनी होया करे। अर बात सुन लो दोनों, मेरा मन आ रहा है इस काटड़े पे, इसने तो मैं लेके जाऊंगी। तेरी सारी चाल साजियां ने समझूं हूँ मैं। यो काटड़ा काटड़ा नी, इसकी माँ भी गेला चाहिए है तने। आ माड़ी मोटी शर्म, अरे म्हारा दूध छूट जाएगा अर तने गिटण ने मिल जाएगा। दूध घी खाण ने तो 10 भैंस बंध री है मेरे सासरे में, बस मन्ने तो इसकी नस्ल अच्छी लागी, ज्या मारे कहूँ। जितनी बार भी आवे नी तू, खाली हाथ कदे भी कोनी जावे। इब का किमे कोनी ले जाण द्यूं तने। ठीक सै, इसी बात सै ने तो मैं मेरी माँ ते ही बात करूंगी, काटड़ा तो लेके जाऊंगी। देखिए के दोष दे या माँ आली, हैं? एक न्यू ना समझती है कि इसकी माँ इस बिना दूध कोन देवे। शर्म कोनी आंदी जमा भी, न्यू लाग रही है सारा धन लूट ल्यूं। देख चंपा, मैं न्यू कहूँ हूँ, यो देख मैं लेके आई थी, जे तू मेरे पास से नहीं बोली ना, तो काल ने जे तेरे ऊपर किमे नौबत आई ना, तेरा किमे सामान ले जाण लागी, मैं भी नहीं बोलूंगी। क्यां तै कोनी बोलेगी? अरे इसी बात क्यों करे? मैं तेरे गेल लागूंगी। हाँ, ठीक सै। तेरे कने जो सामान रहेगा वो घर में तो रहेगा। हाँ। इस आला के काम आओगा अपने? ए तो बर्तन में तो काम आवेगा। और तू चल, वो उसके कान भरे ना, उससे पहले आपां ने भी तैयारी करनी पड़ेगी। घर ते डिगण नहीं देणा है यो। ठीक है, ठीक है, टेंशन ना ले, मैं देखूं के कहेगी वा। हाँ, आजा तू भी। बिस्कुट भुजिया भाजिया तो पड़ी सारी। ठंडा का ऑर्डर कम करया, गर्मी चालू होगी तो लग जाएंगे, और मंगाने पड़ेंगे ठंडे तो। ले रे छोरा, 30 रुपया के बिस्कुट दे। भाई, बिस्कुट तो दे दूंगा, नू तो बता दे कौन से देने हैं। अरे वह दे दे, 5-5 आले। ले ताई। कई ये देर लगा दे भाई, तो। बूढ़ी का तो घणी तौल लाग रही है। अरे यो कौन सा नोट आ गया ताई? ताई, देख कुकर बाज रही है। ताई, मन्ने के घर का कोन बेरा, घर आए आ ल्यूंगा। भाज ले ताई, मैं के बक्सू हूँ, तू भाजेगी अर मैं पाई पाई आऊंगा। अरे टिंगर, यो के करण लाग रहा तू? इसने इन फटक्यां दाव में गेरेगा? दाव क्यां तै गेरूंगा बाबू, इतना बढ़िया काम करण लग रहा है। इसका नीचे या ईंट फंसा दूंगा ना तो दाव भिड़ जाएगा। रात ने कुंडी भी कोना लगदी, चोर बड़ जाएंगे। भाई, चोर ने के अपने सोना के बिस्कुट दब रहे हैं? एक मिस्त्री ने बुला ल्या और वो कर देगा। तेरा वो कई चिलम ठा लेगा ना, वाए सोना का बिस्कुट बन जाएगी। हांडी जाइए तड़कन पंचायत ने इकट्ठी करी। ठीक सब है, कदे मानी हो तो ही मानो तामी। के है यो? हामी के कह दी हाँ। के है मायो? कित गई मेरी ताई? भीतर है। भीतर गई है बाबा, क्या हो गया? बुला मेरी ताई ने। ताई, ये हेरा फेरी करनी छोड़ दे। क्या की हेरा फेरी करी रे? नू बता दे मन्ने, कौन सी सरकार ने चला दिया नोट यो? अरे बात क्या है यार, तम बात बता दो ना यार, हांड तो बतांदी कोनी। मेरी ताई क्यों बताओगी, मैं बताऊंगा। देख यो नोट कौन सा देश का है यो? रे रांड, जापान में भी कोनी इसा नोट। कित तै ल्याई है यो तू? मैं न्यू कहूँ फालतू ना बोले, मेरी बात सुन रे दुकानदार है। गांधी बिना नोट चलदे कोनी, और तीन गांधी है, 30 रुपये हो गए। फिर एक नोट में तीन गांधी कित तै आगे? ये रे, ये रे। अरे रांड, ये तन्ने 30 रुपया दड़ा कर दिया, सारे नोट काट रखे हैं। हाय माँ, यो नोट कुकर बणाया तन्ने? ये गांधी कित तै मिले तन्ने? मिले के? 30 के 60 बना दिए मन्ने। और इसा इसा नोट एक और भी है मेरे पे, बिना गांधी का। रे रांडे, बुढ़ापा आ गया, छोड़ दे इस हेरा फेरी ने, माणस हो जा। सारी उम्र ये खेडे करे उल्टे तन्ने। उल्टे खेडे क्या थे? नोट दे रखे हैं, हैं? इसने धमकांदा कोनी, मन्ने धमकावे। अरे इसने कुकर धमकाऊं, कसूर तो तू कर रही है, 60 रुपया का उजाड़ कर रही। अर इसके तो चीज ले आई, फेर हेरा फेरी करके आई। बळद सागे लगे ला भाज्या, ये बात फेर भी हो सकै थी। आओ, रहे तो। जा। ला रे, पकड़। अर बेटा, कै रुपये हैं तेरे? 30 रुपये है ताऊ। ले बेटा, ये रांड नै तो शर्म आंदी कोनी। अर ले बेटा, तू तेरे तो लेके जा। ठीक सै ताऊ, समझा दिए आगे तै। ना समझा दूंगा बेटा, आगे करेगी तो डोगे खाल तारूंगा। ले बाबू, पौवा मार लिए शाम नै, 30 रुपये तो है। हाँ, डट जा। ब्रेक। के है? काम कही थी मन्नै। मेरे तो कोई याद ना, धंधा थोड़ा कोनी होता। खाण तै फुर्सत मिलै तो याद रहवै ना। के कही थी? प्रेस करण की? हाँ। के बात? जिलेदार लाग रहा है, हैं? अक प्रेस बिना लत्ते कोन पहरै तू। तो यार, इनके रुपये लाग रहे हैं, खराब हो जाएंगे। ये जो टिंच मिंच होकर ना बैठा है ना तू, हैं? किते सरकारी कुर्सी पर ना बैठता, चाहे तो ताश खेलै उनकी गेला बैठ ले है, अर चाहे गाळां में गट्टे भिड़ांता हांडे जा है। क्या खातर फिर प्रेस आळे चाहिए तन्नै? अच्छा, तेरा कहण का मतलब यो है, नौकरी पेशा आळा या फिर कोई कुर्सी पे बैठा हो, वो ही पहर सकै है प्रेस होया ए कपड़े, और कोई नहीं पहर सकता? नहीं पहर सकता। उस माणस की इज्जत होया करै जो किमे काम धंधा करता हो, जो न्यू ठाली टोले फोड़ता हो ना, उसकी कोई इज्जत ना होया करै, ना कोई कहणा मान्या करै। फिर तू के सीएम की पीए लाग रही है, प्रेस करे कराए पहरया कर नवी? सीएम की पीए तो ना लाग रही, पर जोण सा मेरा काम है ना, या घर गृहस्थी संभाळण का, उस काम नै बखूबी करण लाग रही हूँ मैं। अर तम के सुख सै दोनों भाइयां का, हैं? अरे खेत का तम करके राजी ना, घर का तम करके राजी ना, ठाली पड़े रहो तम। अच्छा, तू ए करै है सारा काम, इसका मतलब है? तो एक बात तो बता दे, कौन सा गिन्नी ल्याओ कमा के? 3200 रुपये तेरा बाबू ले ले महीने आळे दिन, उसकी चाह चीनी आ जा है, ये खोला बंध रही है, इनका दूध घी बेच के नै और घर का गुजारा चल जा। अरे म्हारे बाप दादा नै भतेरा कमा रख्या है, चाल रहा काम म्हारा। मैं न्यू कहूँ, इन हालां ना भरे भरे कुएं भी रित जाया करैं, जो हाल तम कर रहे हो। अरे यो घी दूध भी ना बेचा जावै, यो भी जांदा दिखै है मन्नै। क्यों, यो कित जागा? अर तेरी बेबे कोली भर रही है, न्यू कही भैंस नै ले जांगी, जो सी मैं घर तै ल्याई थी। न्यू कर ले जाएगी? पूछ लिए क्यूकर ले जाएगी। ठीक सै, म्हारी तो इतनी भी ना चालती इस घर में, अक हम न्यू कह सकां, अक ना बेबे यो काम गलत करण लाग रही है तू। अर मन्नै कहण लाग रही रै? किसनै? मैं इस घर में कोनी। तेरे गेला तो फेरे लेकर आ रही हूँ, तन्नै भी ना कहूंगी तो और किसनै कहूंगी मैं? फिर तू उसनै भी कह दे टपक देणे सी। किस तै? क्या कहते, देख ली अगली माँ की धोस दे घरै लिकड़गी, इतनी माँ चलाओगी जो चलाओगी। हाँ, माँ तो बेरा नी के करेगी, तू तेरे हिसाब तै चाल, अर मैं तेरे गेला हूँ। जब मेरी गेला है ना, तो एक काम कर, तेरी माँ नै न्यू कह, तीसरे दिन जो छोरी नै बुला ले ना आड़ै, अर फिर झोले भर भर के ना घाल ले इन्नै, यो काम करणा बंद कर देगी। अरे यार, ये बात कहंदा मैं सुथरा थोड़ा ना लागूंगा माँ नै, ये बात तो तू कह। हाँ, मर्दां आळा काम बता मन्नै कोई, वो करदा सुथरा लागूंगा मैं तो। बेरा था मन्नै, न्यू ए कहवैगा तू। मर्दां आळा काम चाहिए ना? हाँ। तो कल मैं मंदिर में गई थी, धुर की धुर चिणाई लाग रही है। न्यू कर, तड़के तै ना तेजाब लाग जा किसे का, 500-700 रुपये ले आओगा कमा के सांझ ताईं। एक बार देखिए नीचे तै ऊपर लग, यो चौधरी आदमी बड़ा दिहाड़ी मजदूरी करदा सुथरा लागेगा के? चौधर में घाटा नहीं अर पीपा में आटा नहीं। ओ काम हो रहा है थारा, देख्या ना चौधरी माणस तू। तन्नै यार एक छोटा सा काम कहा था, मैं इसका प्रेस कर दिए, उसके ऊपर देख कितनी बड़ी रामायण बना के खड़ी कर दी। कोना करूं प्रेस तो मैं। कोनी होवे? कोना होवे। देख्या है ना, और काम थोड़े हो गए, अपणा ठारी में चून बेणा मन्नै। मैं मेरे मर गया। मेरे में पकड़ अपना ये चश्मा और लिकड़ ले आड़े तै। देख्या है ना, इब न्यू भी बाट देखे जायो, मेरे कई और काम करेगी या, मेरा काम कर दिया तन्नै। पो ले, पो ले, रोटी पो ले, न्यूए चिंगाड़ी जाइए उरै। सारा कुणबा एक सा, एक तै बदतर एक और है ढूंढ में। माँ। के था? के करण लाग रही तू अड़ै? अरे, के करूँ थी? ने पटा ठीक करूँ थी इसका चाकी का। हैं? तमने तो किमे ठीक करना नहीं। हैं? तमने तो सोचनी ना बहुआं नै ना तन्ने। फिर न्यू पटा थोड़ी घुमाओगी तू, सारी डोरी तो इसके ऊपर गेर रही है। फिर करने लागी थी, इतने में तू आ गया। न्यू बैठ के के खावे माँ, मुंह चालण लाग रहा तेरा तो। ना रे, किमे नहीं, तन्ने बेरा बेटा, बूढ़ी होगी, ये जाड़ है ना, सारी हाल गई, आपे आप मुंह मारे जाऊं मैं तो। खाण नै किमे कोनी। फिर तू इसके क्यों गाफी भर रही है? वो आपे नहीं पीस लेंगी? अरे मेरे तै बिना कोई करके राजी कोनी, चाहे भूखे मर जाओ। माँ, या तेरी सोच सै, कित्ते भूखे कोना मरे, आपे पाड़ के खा जांगे। हैं? शर्म तो कोनी आंदी होगी माँ तन्नै, हैं? के हो गया? तो चीज तो खा, रूसी तो खा ले, कपड़ा में घाल के क्यों छोटे करे है? ए, मैं कड़िए नहीं खांदी, मेरे कड़े दांत जाड़ रह रे बिस्कुट खाण के। मैं खाऊं तो रोटी चूर के साग में, के दूध में, के लासी में, ये कड़े खाऊं थी, उसे ने धर राखे होंगे। उसे ने? हाँ। वा क्यों खावेगी? ले, वा तो इसी चोरटी है, वा तो लुकमा चुरमा करके खा जाए ये तो बिस्कुट है। अर तेरे पै तो जले घणी बेटी, मन्ने तेरी दया आए जा है। सवेरे तन्ने कही थी ना, चून पीस ले, न्यू कर ले, वा कर ले। मैं ज्यां तो आई थी चून पीसण ने, मखा किमे तो है छोटी सी। अर मखा जै आएगी ना पटा में, बेटा रंडा हो जाएगा। अच्छा, क्यों फद्दू काटण लाग रही है? मशीन में तेरे अर बाबू के लत्ते गेर राखे थे, उसे में तो लिकड़े है। बेटी, ये तेरा बाप कौन सा घाट सै? और मन्ने तो ये दूध के बिस्कुट दिखे हैं, यो डेयरी में दूध घालण जाओ ओड़े तै तो नहीं ल्याया ये बिस्कुट, और कल्ला कल्ला खाओ, आज फंस गए तन्ने ये। या बात तो तेरी ठीक है भई माँ, बिस्कुट तो दूध के है, और दूध बाबू दे गया है। न्यू तो काम कोनी चाले, पूरा हिसाब लेऊंगी मैं। बता, बिस्कुट ले ले खाओ तम तो। तू के, मैं भी पूछूंगी, हैं? ये न्यू तो बिस्कुटां में बिक जाएगा दूध तो, और इसे क्यों देगा? यो चून तू पीस ले और ना जमा। एक महीना का हिसाब हो गया, बता। अरे मैं पीस लूंगी, लाग तो रही थी। बुढ़ापा में इतना है तो तन्ने दिखा है, या लाइट मारे इतना करंट है, और नहीं पटा में हाथ फंस जाएगा, नहीं चुंदड़ ने फंसा लिए। तन्ने काम कोनी करणा आंदा किमे? करण लाग रही हो तो। अरे, इसने कहण की कोई जरूरत कोनी, हैं? उस झोटा सी का के बनेगा? उसने कोई काम की कोनी कहंदा, हैं? या सै किमे घस्योड़ी, किमे तेरे मुक्के गेला मार दे तू इसने। वा भी करे काम, कोई अलगा कोना बैठा। देख ले, कितनी मेर आवे उसकी तन्ने। वा घणी टले है बेटा काम तै, हैं? और जब मैं नहीं हूँ ना, तो इसने वा काम गेल और मुक्क्यां गेल इसने तो मार ए देगी। हाँ, न्यू क्यूकर मार देगी? इतनी बोदी कोनी मैं, बोदियां तै दाब लूंगी। हाँ, रहण दे, एक पैर धर देगी ना तो तेरा गोबर लिकड़ जाएगा। अच्छा, तो तू कड़े जाओगी? मेरी कोनी मेर लेवे? बेटी, तेरी मेर मैं खूब लूंगी, चाहे मन्ने मेरी जान देणी पड़ जाओ। ठीक सै भी माँ, जे तू मेरे गेल है नी, ये मन्ने क्यां का डर है? तो डट जा, माँ कड़ियानी AK-47 ले रही, अपना काम में ध्यान रख लिया करो, लड़ाई दंगा कानी बहुत तोले चालो हो, दुश्मन है वा थारी। अरे ओए, भतेरा घी दूध खा रख्या है, एक कूणी बिठा दी ना, तो सांस कोनी आवेगा। माँ, चाल घरां चालांगे। थारा तो काम नहीं है, चाले जगह लाइट और चली जाओगी। यो बिस्कुट ना खुआ दिए चाकी ने। ए, इब तो ये मासा ने गेर दे, कीड़ी चढ़ रही होंगी ला। और बेटी, गेहूं सारी कढू है? हाँ बाबू, सारी कढवा ली। बेरा ही है, आजकल तो मशीनां निकाले हैं, पहले तो हाथ काटता, टाइम लग जाता। खर्चा कर दिया था तो। हाँ। तू न्यू कर बेटी, या तेरी भाभी है अड़े? राम राम भाभी। मैं हुक्का पी आऊं। ठीक सै बाबू। राम राम भाभी। हाँ, तेरी दो बार राम राम। इस टाइम झाड़ू निकालो, शर्म ना आंदी के? 12 बज रहे हैं। तो के करां बेबे, हम तेरे की ढाल ठाली कोना ना, काम भतेरा हो जा है, घर का भी हो जा है, घर तै बड्डा घेर हो गया, इसका भी हो जा है, होए जा है यो टाइम तो। मैं तो मेरे सासरे में 4 बजे उठ के 5 बजे तक तो काम सलटा ल्यूँ हूँ। सुलटावेगी, दिखे यो रंग ढंग तै। उड़ै उड़ै का नी, तू आड़ै का भी सुलटावेगी। एक बात बता, 10 दिन कोनी होए तन्ने गई ने, बोहड़ के मुंह ठा के ना आएगी तू, शर्म कोनी आंती के, हैं? शर्म की के बात करे सै भाभी, जब तक मेरी माँ जीवे है ना, तब तक आऊँ, और थारा के बेरो, बुलाओ ना बुलाओ। तो एक काम करे ना, घर जमाई राख ले उसने, तेरे धणी ने, आड़े रहन लाग जाओ, क्यों आण जाण का भी भाड़ा में रुपये खराब करो तुम? या बात तो ठीक है सै भाभी, या तो मेरे दिमाग में ही कोनी ही, फिर ले जाने की क्या जरूरत है, सारो मेरो ही मेरो। हाँ, तो वही तो देख्या, लिकड़ आई ना सच्चाई तेरे मुंह तै। इतना भी ले जाण का लाड़ा नहीं होणा चाहिए माणस ने, तेरा ए ढूंढ सै, तेरे भाई बसे हैं, शर्मा ले किमे। अपना ले जाने में किसी शर्म भाभी? शर्म का तो अच्छी दाऊं ढाल बेरा लाग जावे तने, जै एक आधी नणंद होवे तेरे, जै वा न्यू ढोणा ढोवे ना तेरे घर का, तो तने पसीने आ जावे। नणंद की तो छोड़ भाभी, तम ही सुख तै पाणी ना पीण द्यो, अर चाह पाणी प्यावे तो प्या दे, नहीं क्यों आड़े मेरी जात तारण लागी गली के में। लाग रही मैं काम करने, चाह पाणी ने तेरी माँ होगी घर ने, तेरी माँ ना होगी तो दूसरी भाभी होगी। ठीक सै, काढ ले झाड़ू। देखिए ना, ये बुढ़ंगड़ ने तो नाश करवा रख्या है। तीसरे दिन, "आजा बेटी, आजा बेटी।" बेरा ना, के ते लेके आवे है, के लेके जावे है, तो राम ए जाणे है भाई। खा लिया खूनी, बेरा ना कै दिन का छापा हो गया इसका। ये क्यूकर गेर राखी, कोई भी चीज जा ठिकाणे धरी हो। मेरा एकली का घर था ना, यूं राख्या करदी, चीज सुई पड़ी पाया करदी। देखिए, खेस रात ना ओढ़ लेनी कोनी, तह करके धर द्या। शीशे भी सिराणे राखे हैं, वो थारा मर जा, भेज थारा। सोना आली कोठी देख क्यूकर गेर राखी है। आए दोरी लुगाइयां ने। फेर ली। मेरा कौन शक करे था, ठीक सै। माँ, ए माँ। हाँ बेटी। माँ ए, ए माँ। हाँ। लगी लाडो। हैं? तो ठीक तो है? हाँ, ठीक सूं, तू बता माँ। तेरे सासू ससुरे ठीक है? हाँ, सब ठीक है। अच्छा भी। बस किमे नी, आड़े नू खिंडाए राखे, सांग बांग संगवाया थोड़ा बहुत सा। गेहूं काढ ली थारे? हाँ, सारी काढ ली मैं। ठीक करया बेटी। माँ, मैं तो तेरे फोन की बाट देख्या करूँ, काम तो मन्ने के लेणा देणा, आप्पे कर लेंगे। या बात भी ठीक है बेटी, मैं बुलाऊं और तू भाजी आवे। माँ की तो बेटी होया करे, बा आच्छी न्याव की ना पूछेगी तो कौन पूछेगा? सही कहा बेटी। हाँ। माँ। हाँ। के लकोण लाग रही है? नीरू तो सही टेम पै आई है, या गुट्ठी इसने दे दूंगी, मेरी चोरी भी कोनी पकड़ी जाओगी और गुट्ठी भी काबू आ जाओगी। माँ, के सोचण लागी? बोल तो किमे। ये के सोचण लागी बेटी, तेरी नानी की टूम धरी है मेरे धोरै, अर तेरी नानी कह के मरी थी, न्यू बोली मेरली टूमां में तै मेरी द्योती की एक गुट्ठी करवा दिए। या तो अच्छी सोचे सै माँ, नानी ठीक कह के गई है। हाँ, तो फिर मैं कद टाल करूँ हूँ गुट्ठी, मैं भी करवा दूंगी तेरी। करवा दे माँ, शुभ काम में देरी किस बात की? हाँ, बस आ जा, तू चाय पाणी पी। जमा ए सूख गया इसमें। कमरे में धरी थी। ए चंपा। के है? गुट्ठी कड़ै है मेरी? तेरी अंगूठी? मन्ने के बेरा? और किसने बेरा? कमरे में तै कड़े चली गई? तू बड़े जा मेरे कमरे में। घणी बकवास करने की जरूरत कोनी, चोरी का इल्जाम लगाण लाग रही है, सोच के बोल ले। तो इल्जाम ना लगाती हूँ, पूछूं हूँ, अब सामान ती बड़ी हो, किमे और सामान लेण ती बड़ी और दिखगी और तने उठा के किते धर दी हो। हाँ, हाँ, मेरी तो देखणी कोनी अंगूठी, जो तेरी है लेऊंगी, मेरे बाप ने घणा सोना दे रखा है। अच्छा, कितना सोना दे रखा है तेरे बाप ने? मेरी वो गुट्ठी सारी लड़क्या करती रहे, अक 1 तोले की गुट्ठी है, 1 तोले की गुट्ठी है, हैं? देख ले। और तोला 1.5 लाख रुपया हो रहा है, मैं न्यू कहूँ चुपचाप गुट्ठी दे दे, ना तो आड़े गेर के रगड़ दूंगी तने। तू रगड़ेगी मने? हाँ। हाथ लगाइए, तने देखूं मैं। मैं न्यू सोचूं, कोई बात कोनी रे, छोटी है, छोटी है, हैं? बता दे गुट्ठी कड़ै है? गुट्ठी बता। ए माँ! माँ कह रही, गुट्ठी बता। ए माँ! माँ ना छोड़ दे, मैं न्यू कहूँ गुट्ठी बता दे कड़ै है। मेरा तो कोनी छोड़ते। छोड़ दे। मार, मार इसका, मार, मार। अच्छा, मार, हंसी खेल सै। ए माँ, पेट में गोड्डा चाल गया, छुटवा दे, खड़ी खड़ी के देखै है? अरे। की करेगी? एक बार तू छोड़ दे मन्ने। अच्छा। तू खड़ी हो। मैं खड़ी रहूं कुकर? मैं न्यू कहूँ, 100 हाथियां जितना अंगा है एकली में, न्यू कोई अरे गहरे अगर हाथ ला देंगे के? छोड़ दे ना। मन्ने बता, कड़ै मेरी गुट्ठी? इतनी ना बैठा। गुट्ठी कड़ै? मेरा तो दलिया ही लिकड़ गया। गुट्ठी बता कड़ै? बेबे। बुड्ढी बीच में ना आवे। हाँ। गुट्ठी बता। बेबे, मन्ने कोनी बेरा, छोड़ दे, गलती होगी, मन्ने तेरे ऊपर हाथ उठा दिया। गुट्ठी, गुट्ठी। खड़ी हो। खड़ी हो। तेरी रानी ने कह, मेरी गुट्ठी देगी। गुट्ठी? हाँ, गुट्ठी, कौन सी अलग हो रही है? बेबे, सच्ची में कोनी बेरा मन्ने तो, कौन सी गुट्ठी मांगे तू? ए वाए गुट्ठी, जो वा दिखाऊं थी, मेरे बाबू ने दे रखी हो इतनी लंबी। मन्ने कोनी देखी, मन्ने बख्श दे, इतना बेहोत कोनी तेरी मार खा ल्यूं मैं। तो फिर कड़ै गई गुट्ठी? अरे मन्ने एक बात बताओ तमे, चीज कोई खू ज्या करे, न्यू हाथापाई करया करे हैं? अरे मैं सुसरी उल्टी बोल रही थी, देखिए ना। मैं उल्टी कोनी बोलूं थी। क्यों, हाथापाई किसने शुरू करी थी? जात देख के बात करे रे माणस तै, आगी गुणंती, लाइए आदर न्यू करिए। मेरी भाभी आई हो, लड़ ल्यो, गुट्ठी तो जड़ै जाणी थी गई। यो गेट भी खुला पड़्या है, शरमा ल्यो किमे न किमे तो, गुट्ठी आड़े पड़ी पाओगी। पड़ी रहण दे, नकली की थी, सोने की गुट्ठी थी, पड़ी ने कौन छोड़ेगा? तोड़ दी हाड़। बेबे, न्यू कर, ले मेरे आली अंगूठी ले ले, अर आइंदे पाछे नी मेरा मार ना दिए, बस। अच्छा, तन्ने अपनी काढ के दे दी। पकड़ ने, 10 बन जाएगी मेरी गुट्ठी में तो इस बरगी तो। इसका मतलब इसने तो ले ही कोनी, फिर गुट्ठी कड़ै गई? थोड़ी ये है या, बासी तूड़ी तो ताजी गेरया करांगे इब तो, या बेचांगे। जितनी कमावणी बन के दिखावै, इतनी कमावणी सै के तू? क्यां तै बेटी, के हो गया? एक बात बता, मेरे ऊपर बैठी थी वा, छुटा कोनी सकै थी तू मन्ने? ए बेटी, मन्ने तो बतेरा जोर लाया, बतेरी कोशिश करी, बल्कि न मेरा तो मूत भी लिकड़ गया होंदा। घणी स्याणी ना बणे, अच्छी ढाल जाणू तन्ने मैं, ठीक सै नी? ए चंपा, तू, मैं तेरे गेल हूँ, इतणा बचा ज्यांतै रह गया, नी तेरी सीधी घेटी में सर है। उसने तो मैं किमे कह कोनी सकी, फिर न्यू सोच लिए, तेरे गेल के करूंगी, मेरे तै तकड़ी ना है तू। मैं तेरे तै तकड़ी कोनी, मैं किसे तै तकड़ी कोनी, मेरी बात तो सुणे। के बात सुणे? मैं छोड़ के भाजूं कोनी रे, मैं तन्ने ठाऊं आ रे। फिर मन्ने प्रदीप आंदा दिख गया, मैं सोची प्रदीप आ गया, इब आपे धमका देगा रीना ने, नी मन्ने कहवै रे, कह दे माँ, ये दोनों तन्ने लड़वाई होंगी। घणी स्याणी ना बणे, सारी रणनीति जाणू तेरी मैं। बेटी, मेरी रणनीति जाणन लागी ना, उदन तो तू कामयाब हो जाएगी। रहण दे, कर दी नी कामयाब, सारे हाड़ तुड़वा दिए। जे एक बार और सूत बैठ गया नी, मेरे तो बाल के कोनी होगे, पचीड़ा ही काढ देगी सारा। चंपा, तू इतनी माड़ी ना सोचै, मैं बात कहूँ ना, न्यू मान तू। इस गेल है नी, हाथापाई में काबू में कोनी आवे अपणा या, क्यों इसका जाथर भारी है, दिमाग गेल काम लेणा पड़ेगा। दिमाग तै? हाँ, दिमाग तै। देख, मैं बताऊं तन्नै बात, जिस तरह सब्जी बणावां, रोटी खाण बैठ जे, सब्जी में नूण ज्यादा ठोक दे, सब्जी बणावै या है, हैं? बुड्ढा खावैगा, कुणसा भी खावैगा, तो नाम इसका होगा। फिर या शर्मिंदा होगी, घर में लड़ाई होगी, या चुप रहैगी, हैं? बात तो ठीक कहवै तू। हैं? अर कुआं चाह बणावै नै, चाह में चीनी ज्यादा ठोक दे, सारे फीकी पीवै हैं, चाह या ए बणा के देवै है, मेड या ए है, हैं? न्यू काबू में आवेगी। या बात तो ठीक है, पर एक बात बता, सारा रसोई का काम या खुद करै, मन्नै क्यों करण देगी? या स्कीम भी तेरी फेल होगी। किमे फेल कोनी होवै, जद या रोटी घाल दी हो ना तेरे सुसरा कै, जद एकदम कह दे, चाहे तो न्यू कह दे, फोन आ गया, अर चाहे न्यू कह दे, पहलां बाबू बोलै, इतणे में पाछै तै ठोक दे, या भाजी जावैगी। हेरा फेरी करण में टेम कोना लाग्या करदा। या बात तो तन्नै अच्छी बताई। बे ले तूड़ी, कर ले काम तेरा, मैं तो जाऊं। के सोचै है, गंडा बांधूंगी थारा बढ़िया आळा। बुढ़ापा बेसंग आ गया, फिर दिमाग मेरा न्यू का न्यू चालै है। ले चा। तेरे तै कहूँ हूँ, ले ले चा, लोग। कोए माणस न्यू बैठे बैठे भी सो सकै है के? तो फिर यो मतलब कौन सा तरीका है उठाण का? तो आराम तै बोल ली थी, ना बोल्या। यो कौन सा तरीका सै? सारे मन्नै ये तरीका समझाण ती चाल पड़े हैं। जोर पड़ गया के चा बणांदे नै? मेरै चा बणांदे हाणी जोर कोनी पड़ रहा, मेरै जोर और बात का पड़ रहा है। आई बात समझ में? अरे तेरे भी पड़ेगा जब वा बात पूछूंगी। ये बोल तो तेरे इतने मीठे कोनी, या चाय इतनी मीठी कुकर बणा दी तन्नै? तो चाय तो मीठी होया करै, फीकी कद तै होण लाग्गी? मैं मानू हूँ मीठी होया करै है, फिर इतनी मीठी कोनी होया करदी, मैं कद तै पीण लग गया? दिखाइए। ये तो कती ए शरबत हो रही है। हाँ, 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 हाँ। मन्नै तो कोनी गेरी इतनी चीनी। आंगली घुमा दी थी के बाद में, बनाए बाद। मैं कहूँ, मन्नै कोनी गेरी। मैं गेर गया ना। पर चीनी खराब वाली आ रही होगी, जाहिर होगी, आगे तो ध्यान रख लूंगी। पर तड़के बनाई जब तो इसी कोनी बनी थी। ध्यान बेरा नी कड़ै रह है, कौन से ख्यालां में खोए रह है, इसी तिसी करते आग लगी। फूक चा नै, चा बोहड़ के बना ल्यूंगी। मेरे तै न्यू बता, मेरी गुट्ठी कड़ै है? ला काढ ले। के तो चांदी की है, सोने की, और इतनी लंबी वाली गुट्ठी कड़ै है जो मेरे घर कहंदी थी? अरे तो मैं थोड़ा ना पहरूं, मन्नै पूछण लाग रही है यार तू। पहरदा तो कोनी, बेच के तो आ सकै है। मैं मारूंगा रे घेसड़ा, बकवास करी है तो। अच्छा, शौक तो इतने बड्डे बड्डे राखै तू, सिगरेट पीवै, बीड़ी पीवै, बिना काम धंधा करे, ये कड़ै तै आ जावै है? न्यू तो इतना तो इनके रिचार्ज कड़ै तै हो जा है? तेरा मतलब तो यो है, मैं किमे कमांदा नहीं तो चोरी करके गुजारा कर रहा हूँ। इबकड़ बोली है ना, धड़ाक मारूंगा उरे। धड़ाक तो बेशक तो मार ले, पर गुट्ठी देणी पड़ेगी। 1 तोले की गुट्ठी है मेरे कमरे में, चाहे तो तू बड़ै है अर चाहे बड़ै है चंपा। चंपा तो गोडियां नीचे ले ली थी, वा तो नाटगी, उसका इतना ब्योंत नहीं है मेरे आगै वा झूठ बोल जाएगी। इब तू बता, तेरी के सलाह है? तो ये तेरे दिमाग में या बात चल रही है कि तू मन्नै गोडियां नीचे ले लेगी? आड़े मार मार रैपटे बावली बना दूंगा, और तेरी के तसल्ली है? तन्नै तेरे घरां पहुंचा दी होगी तो? मेरे घर तै आई होड़ चीज ना मैं अपने घरां पहुंचा दूंगी। दिमाग में फर्क आ रहा है मेरे? हाँ, तन्नै उरे खाण की पड़ रही आदत है। सै के खाण नै थारै, भूखे नांगे हो, जो था वो बेबे कै डिगा दिया तेरी माँ नै। ठीक सै। बकवास ना करै, घर नै चकल की को लेगी वा, समझ गई? बकवास कोनी करदी मैं, मैं कहूँ ऊंचा बोले तो काम चाले कोनी। हाँ। गुट्ठी तो दे सरेगा। हाँ, तो सै मेरे धोरै, अर कोनी देंदा, कर ले किमे करै वो। दिखा कड़ै है। हाँ, कोनी। कितनी देख आया? है ना? मारना पड़े। हाँ, मेरे ऊपर हाथ उठाण लग रहा। 1.5 लाख रुपए की गुट्ठी है। हाँ, तो जा तेरे बाप नै कह दे और दे देगा। क्यों मेरे बाप को? सेठ सै में। या इतनी लंबी ठाडी बहू दे रखी थारे ती। अरे लंबी कोनी, ठाडी ठाडी सै। मैं न्यू कहूँ, बात मत मारा कर सारी हाण नै। ठीक सै, मेरे तै बता दे, आराम तै बता दे, किसनै देख आया है? मेरे बात ना मान तो तू पतली तो होण तै रही, जिसी सै उसी तो कुहावैगी। ये मोटापे के ऊपर ना जा तू, मैं न्यू कहूँ तेरे तै। 2 कुंटल की बोरी। हैं? मैं 2 कुंटल की बोरी? हाँ। तो जड़ो तो मैं। है, सारा कुणबा जला थारा, जब तो बोलदा कोनी। हाँ, ठीक सै मामी, जला हाँ। कोनी हामी भरदा ना तू गुट्ठी की, तो ठीक सै, मैं भी कोनी रहूं इस ढूंढ में, बैग ठाकर अपने घरां जाऊंगी। तू नू कोन जावे, मैं छोड़ के आऊंगा। रह रही है 10 मिनट, 3 बजे आली, चल। के बात है? चाल। चाल, बकवाद करण लाग रहा है, आप चली जाऊंगी, तेरे भरोसे ना हूँ, ठीक सै? तू कोनी छोड़ा मेरा पैंडा। हाँ। खा गई मन्ने तू। चाहे नू है, मेरा तो लागे क्यूकर गुलशन रे उड़ा होगा, मेरे रुपये किते ना किते तो बरतेगा ना, जब क्या होगा मेरे। हाँ। बेच के खा गया, तड़कै आवेंगे रुपये। नू कोनी भरा थारा। म्हारा तो भर गया। हेलो। हाँ माँ। आए, ठीक सै के? मैं तो ठीक हूँ, तेरी बता। ठीक सै, तेरी माँ का के हो था? क्यों हुआ तेरे, क्यों नहीं? मैं न्यू कहूँ थी। हाँ। परसों आ जाइए तू। आ जाऊंगी, तू कहेगी जब भी। हाँ, और वो कर लिए। के? वा गुट्ठी दी थी ना। कौन सी गुट्ठी? सुन ले, कौन सी के, सोने की गुट्ठी। अच्छा। वा गुट्ठी अर वा 5000 रुपये ले आइए तू आंदी होई। मैं किसी गुट्ठी ना ल्यांदी, मेरे पे कोनी पीसे और गुट्ठी। मैं है ना, तू मड़ी फोन पे है, धोरै होंदी तो तेरा मुंह पे मारूं रे। क्या नाम का मुंह पे? नाम का? क्या तै देई कोन थी, मेरी है वा। मन तो जदी कहूँ कि मैं ना लेके आती, मैं खुद पहरूंगी। मन्ने तन्ने न्यू कोन दी थी, तू कब्जा करके बैठ जिए, ठीक सै? वा तो मन्ने चार पांच गुट्ठी कट्ठी करनी है, और पीसे मैं तेरे धोरै तो एक किस्म का बैंक लगाया था, जमा करण नै दी थी, इब ले आइए। मैं ना लेके आऊं, बहुत स्याणी निकली तू तो, मेरी है वा, मैं ना देती। मैं है ना, मैं भूल जाऊंगी तू मेरी छोरी है, हैं? खा पी मर। काट दे, ना लेके आऊं मैं। मन्ने ना मुंह दिखाइए भी। काट दे, सत्यानाशण है। बता, हैं? मेरे खा के के पार उतर जाएगी, कीड़े पड़ के मरेगी। गोड़ी बेटी तो है, फिर इसी सी बेटी होया करें, सत्यानाशण है। हैं? आप तो चीज देड़ी, पीसे देड़े मुकरगी। खप्पर भरनी। क्या हो गया? किसी बड़बड़ा आप पे आप? वे रांडे, वा छोरी चोर कोनी है, उसती तन्ने टूम दी है जब लेके गई है वा। तू आड़े के करण लाग रहा था? मैं तो तेरी चोरी पकड़न खातर हांडू था, और वो आज ठ्याएगी तेरी। रे रांड, तेरी खाल तारूंगा, ठीक है? तेरी या हेरा फेरी करण आली आदत जाए कोनी। ना जवानी में सदा मेरे गैल हेरा फेरी करी। मन्ने तो तेरे ढोल ढक लिए थे, बराबर में दो बहू आ रही है, वो कोन ढके? और तन्ने के मिलेगा यो सामान छोरी के धकाए पाछे? अरे रांड, क्यों इस उजाड़ा इस ढूंढ ने तू? मन्ने किमे कोन करया, मन्ने क्या है कि हेरा फेरी कोन करी, वह खाण ना हो रहा। करी कोनी। हाँ। मन्ने मेरी कान ने सुन लिया आज तो सारी बात है। रहण दे, तन्ने सुना भी है। और यो जितना जूत बाज रहा है ना इस ढूंढ में, यो सारा तेरी वजह ते बाज रहा है। आहो, मैं हूँ बेगन की जड़ है, और तो सारे सही हैं। मेरे में कोई खोट कोनी, ना कदे खोट करे, ना कदे हेरा फेरी करी, ना करूं मैं। दे मानदी कोनी, डट जा, डट जा, डट जा रांड, तेरी खाल तारूंगा, तन्ने नाश कर दिया सारा ढूंढ का। आए माँ, वो मेरी गुट्ठी तन्ने चोरी कर राखी थी और चोरी करके नीरू ताईं दे दी, के जरूरत थी तन्ने? चोरी कोनी करी मन्ने, मन्ने तो पाई थी। देख, रांडी भी झूठ बोलण लाग रही है। मन्ने मेरे कान ने सुन लिया, इसने यो ढूंढ है ना, इसकी कड़ी तार के और पहुंचा दे छोरी का, कर दे बेछात के इन बड़का ने। शर्म आनी चाहिए माँ, मैं तो न्यू सोचती, माँ किते 100-50 रुपये धर के ना, और भूल लाग जाए मेरे, और किते टेकू हूँ, फिर बरते जावे हैं। मेरे तो आज समझ में आई है, उन रुपया ने भी तू उठाया करती, हैं? और के, तीनता के जितने भी कम होए हैं नी, सारे माँ ठाया करती। मेरे कितनी पैंट बुशर्ट ल्याएड़ी, सूट ल्याएड़े, सारे कम हो गए। 2 महीने पहले दो सूट मैं भी नए ल्याई थी, सारा ये तो गण छान मारया, संदूक मन्ने देख ली, बेड मन्ने देख लिए, हैं? हाँ। लेके। जितनी चोरी कहो ना, उतनी कोनी करी मन्ने। रहण दे भी माँ, तेरे पापड़ बेलण लागी नी, तो समझ में कोनी आवेगी। बाबू, एक बात बताऊं के, जो सब्जी बनाई थी नी, के? हाँ, हाँ। ना कटे। बोल, बोल बेटी, बोल। सब्जी में नमक ज्यादा था नी बाबू? हाँ। माँ ने गिड़वाया था। रे रांड। अरे बेबे। इसका तो मन्ने काट लेने दो। अच्छा, तू बढ़िया बनाए कदी। तन्ने बेरा है, पीछे तो चीनी गिड़वा देंदी, घणी मीठी हो जांदी। वो अच्छा बनी थी, उसमें जो चीनी फालतू थी, वो भी तूने गेरी थी। हाँ। ले, मेरे सिर पे चढ़ रहा था। तो बना के तो तू ले आई थी। अरे सारी नाश की जड़ या है, या बेटी। और तो और तेरे बारे में नी घणी सिखाई। उस दिन अपनी लड़ाई हुई थी नी, सारी इसकी सिखा में हुई थी, जब तन्ने पिट्टी थी मेरे ती। हाँ? हाँ। हाय माँ। भाई, सोचूं तो थी न्यू, भाई, ये मेरे काबू में रह जाएं, एक कोनी होवे, भाई, होगी गलती, आगे कोनी। खेत बाड़ ने खान लागी तो क्यूकर काम चालेगा? बेटी, वा कुहावत तो साची होगी, चोरी का धन मोरी में का जावे है। मन्ने छोरी के देई तो थी न्यू, मखा उल्टी ले लूंगी, आज वा देण ते नाटगी। इबे रपिये अर वा टूम, छोरी तो उल्टी लेवेगी नी, अपनी ए बदनामी होगी। वाने सर देवां नी उसने कोई चीज अच्छी लागे रे। इस रांड में इतना ध्यान कड़े है बेटी, अपनी ए बेइज्जती है। वो टूम तो इब के बटेऊ ने, सासू ने, ननद ने, सब क्यां देख ली होंगी। मन्ने नी बेरा बाबू इज्जत बेइज्जती का, मन्ने सिर्फ इतना बेरा है, 1 तोले की मेरी गुट्ठी थी अर वा चोरी होई अर वा माँ ने चोरी करी अर अपनी छोरी ती दे दी। इब ये जो माँ धोरे टूम से ना, इनमें तो 1 तोले की मेरी गुट्ठी बनवा कर देगी। मेरी बात सुन ले भाभी, न्यू कोनी बात बने। क्यों? हमारी जो टूम से वहाँ दिया दिया, न्यू किस तरह? क्या क्या दिया दिया? 1 तोला मेरा जा रहा है कि छोरी का नहीं, मेरा के नेक बना देने का। हाँ, तो फिर वो फंडा कोना भाई, यू फंडा क्या तो कोनी? अच्छा, चिंगारण की जरूरत नहीं है फालतू की, ठीक से, तेरी बन्ना में और दिवा दे फिर 1 तोला। मेरे तो कुछ कोनी, गंठी तुड़वा के तेरे बाबू ने मेरा मंगलसूत्र करा दिया था, मरूंगी जद इसमें तो आधा आधा कर लियो भाई, मेरे पे किमे कोनी। देख, ये अच्छी बात नहीं है। हाँ। ठीक से। अरे मंगलसूत्र ने तू के करेगी, पैर के बुड्ढी होली? तेरा बाबू जीवेगा इतना तो पैरूंगी बेटी, फेर यो काट के दे दूंगी तामने, फेर चाहे ताम इसका किम्मे करियो। या कौन सी बात कही बर माँ? हैं, मेरा के बना था उससे गुट्ठी देने का, मेरा तो गया 1 तोला। ठीक से बेटी, 2 लाख के गेहूं बेच रखे हैं और आज ले आऊंगा बैंक में तै कढ़वा के, और तेरी जिसी डिजाइन की गुट्ठी थी ना, उसी बनवा के लाऊंगा। और इस रांड के खोदोड़े खड्डे मन्ने मूंदणे पड़ रहे हैं। रांड, देख ले किमे। ले भाई, देख लियो किमे तम भी, एक बुड्ढी ने दे लिया अपना पूरा प्रचंड बहुमत लगा है, पूरी हेरा फेरी रखी है, नून की चीज नून और नून की चीज नून। तो अगर आपां न्यू सोचांगे ना, अक भाई मैं आड़े तो चोरी करके ना और मेरे मित्र प्यारे ने दे दूँ, यो मेरे टेम पर काम आओगा। भाई बेईमाना तो उसके भी जाग जाया करे, वो भी रख लेगा फिर, ना आपां उसकी किमे कह सकते, ना दूसरे ने बता सकते। तो इसते अच्छा एक झूठ बोलने की बजाय उसको सच में बोलो, क्योंकि एक झूठ बोलोगे तो फिर 100 और बोलनी पड़ेंगी, और सच एक दिन जरूर सामने आओगा। बाकी आपने स्टोरी देखी, कैसी लगी कमेंट के द्वारा जरूर बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, वीडियो ने कर दियो शेयर। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।